पब्लिक हेल्थ खाते जी गैर ज़िम्मेवारी सबबि भिरियासिटी जे क़दीमी मेमण कब्रस्तान में ड्रेनेज जो गंदो पानी दाख़िल थी वियो। ड्रेनेज जो गंदो पानी दाख़िल थियण सबबि केतरैयूं क़बरूं मिसारजण लॻियूं। सिविल सोसाइटी समेत शहरनि पारां ॻणती जो इज़हार। भिरियासिटी जे क़दीमी मेमण कब्रस्तान में ड्रेनेज जो गंदो पानी दाख़िल थियण सबबि केतरियूं क़बरूं मिसारजण लॻियूं आहिनि, जंहिंजे करे शहरनि ऐं सिविल सोसाइटी पारां सख़्त ॻणती जो इज़हार कयो वियो आहे। इन सिलसिले में सिविल सोसाइटी जे अॻवाननि मुनवर अली जुमानी, नदीम अली मंगी ऐं ॿिनि काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम सां ॻाल्हाईंदे चयो त पब्लिक हेल्थ खाते जी गैर ज़िम्मेवारी सबबि ड्रेनेज जो समूरो पानी शहर जे क़दीमी मेमण कब्रस्तान में दाख़िल थी रहियो आहे, जंहिंजे करे क़बरूं मिसारजण सां गॾोगॾु क़बरनि जी बेहुरमती पिणु थी रही आहे। हुननि चयो त कब्रस्तान मां पाणी निकाल कराइण ऐं ड्रेनेज जो निज़ाम ठीकु करण लाइ पब्लिक हेल्थ खाते जे ज़िम्मेवारनि वटि दाहण बावजूदि अञा ताईं पाणी निकाल नाहे करायो वियो। हुननि ॿुधायो त कब्रस्तान में पाणी हुजण सबबि हू पंहिंजनि प्यारनि जे क़बरुनि ते दुआ बि नथा घुरी सघनि। शहरनि ऐं सिविल सोसाइटी जे अॻवाननि चेतावनी ॾींदे चयो त जेकॾहिं मेमण कब्रस्तान मां पाणी निकाल कराए ड्रेनेज जो निज़ाम ठीकु न कयो वियो त पब्लिक हेल्थ खाते ख़िलाफ़ सख़्त एहतिजाज कयो वेंदो। मीर मोहम्मद सातो, काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, भिरियासिटी।